अरे सुन ना यार गुलशन। हाँ भाई। मोला एक चीज समझ में नहीं आत हे यार। का चीज? अब हमन बेरोजगार हवन यार। हाँ, हाँ। अतिक पढ़े लिखे हन तेकर उपयोग कोई जगह नहीं होथे। अउ देहात में जानथस ना, काम काज कुछ नहीं मिले। अउ मिलथे साले मनरेगा काम मिलथे 2 महीना के। अब कब बबा मरे त कब लाड़ू खान। अब काम तो कर लेथन मनरेगा में 2 महीना गर्मी सीजन में, हाँ। लेकिन पैसा के कोई ठिकाना नहीं रहे। हाँ, अब 200-300 रुपया रोजी तो हमर मन के एक तो 400-500 रुपया रोजी हे। हाँ। अब ये पैसा ल मेंटेनेंस कहाँ से करबो यार? अउ का करे जाए, कोई एक आध ऐसे काम काज बता, काबर कि दोनों झन ग्रेजुएट हन अउ पढ़े लिखे होशियार हन, एक दूसरे ला तो पहिनाए ला हमन ला आई जाथे। त सोच न बे, एक आध ठन काम सोच न बे कहीं बे, जो दोनों काम आ सके। सुन ना भाई। हाँ, हाँ। तैं तो वैसे फेंके में एक्सपर्ट हस। हाँ, हाँ, हाँ। है नी? हाँ। तोर सन फेंकू त पूरा गांव भर में कोनो नहीं है यार। हाँ, हाँ। अब महूँ हल्का फुल्का कैमरा में ना भाई चलावे ला डरथों, चला डर, सही बात है, हाँ, त एक काम करथन ना निपोर। हाँ। न्यूज रिपोर्टर बन जाथन। हाँ? न्यूज रिपोर्टर रे। ओमे कुछ कमाई हे रे? बहुत कमाई हे पगला। कैसे? न्यूज रिपोर्टर त बता न कैसे? ये दे गांव में नाली बहत हे। हाँ। दू चार झन ला इंटरव्यू करे बर कर दे, ले मैं उहाँ आगे बात कर दूँ नाली की के 500 रुपया अंदर। हाँ। लेकिन नाली ये छोटा काम हो जाथे। हाँ। अभी आवास वाला काम बिकट चलत हे। ये बताए भाई, ओमे का हे? मोटा रकम मिले के संभावना हे। ठीक हे त। त सुन ना। हाँ। अब चल फिर काम ला शुरू कर देथन। हाँ, हाँ। हैं? त मैं कैमरा लेके आत हूँ, ते माइक के जुगाड़ में लगा। माइक के जुगाड़ में नहीं मिली साले, किराए में डालो। हाँ। भले पटा दे, हाँ। लेकिन तबियत से नोट कमाबो। त जा ते कैमरा लेके जल्दी आ, हाँ। मैं माइक के व्यवस्था मैं कर लेता हूँ। हाँ। हमर दिमाग काम आथे नहीं भाई। काम आगे, काम आगे। सुन ना भाई, हाँ। मैं तो माइक में तो बोले बर एक्सपर्ट हूँ, लेकिन ते कैमरा बने चला लेबे। तोला मोर ऊपर में कोनो शक हे का? अरे नहीं, ये फिर बिगाड़ में भर जाना भाई। ते जल्दी से कैमरा ला, हाँ। मैं माइक के व्यवस्था मैं करत हूँ। हाँ। कल से काम चालू कर देथन भाई। त ये योजना ला कोन गांव में पहली करे जाए, मोर समझ नहीं आथे बे। ए, सुन ना। हाँ। दड़हा गांव पहली करथन निपोर। अरे, उहाँ पियक्कड़ ज्यादा हे। तबे मिलही भी ज्यादा उहाँ। कम पढ़े लिखे आदमी ज्यादा हे। हाँ। त ऊंचे निकलबो का दड़हा? ऊंचे चल। सबसे पहली तेहा कैमरा के व्यवस्था कर, अउ मैं माइक के व्यवस्था कर। हाँ। तो जल्दी से मिल तो। हाँ, ठीक। ठीक है भाई। हाँ। अरे भाई, हाँ। कैमरा के व्यवस्था होगे रे। ये दे। अउ सुन ना, हाँ। ये माइक के व्यवस्था भी होगे। हाँ। त अब चले जाए, दड़हा गांव जाबो। चल ना। दड़हा गांव जाबो। चल ना त। सबसे पहले ऊंचे चलथन। हाँ, ऊंचे ले, ले, चलथन। चल, हाँ। चल, चल। ए भाई, हाँ। वो दे डोकरी बैठे हे। हाँ। अबे वो दे देख ना बे। उही डाहर देखत हँव, देख, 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 देख। सादा कलर के साड़ी पहनी नहीं, हाँ, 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 हाँ। सुन ना। सुन ना, उही चूना लगाथन, हाँ, हाँ। ओकरे कर चले जाए। हाँ। अउ कैमरा ना बिल्कुल बारीकी से चलाना, ठीक है? बारीकी से। ले चल तो। हाँ। हेलो, हाँ दाई। जय जोहार। कैमरा चालू कर तो। हाँ। दाई, आप मन ला आवास मिले त नहीं मिले? कस रे फड़वा? दाऊ जरा मन इनका बे, कैमरा काट रहे हैं, ये सब तो नहीं आना चाहिए। हाँ, हाँ, हाँ। ए, वैसे नहीं कहत हन दाई। तब का कहत हन? आवास के जो फॉर्म भरे रहे हो, त आप मन के मकान बनाए के नाम से वो पैसा आप कर पहुँच पाइस ते नहीं पाइस? बताओ, कैमरा लगा रे। ए, तो लग गए। अबे, ये दिल देख ना लग गए, लग गए, कैमरा लग गए, निपोर। अरे, डोकरी डाहन देखा ना बे। ये आप मन कर आवास के आइस ते नहीं आइस एको किस्त ह? अरे, एको किस्त का तो 14 घांव में फारम भरवा डारे। हाँ। अउ धन वो सरपंच, अउ धन ये गांव के पंच, एको घांव मोर फारम को नहीं सही करिन बेटा, नहीं आय आज ले रे। आज तक की तोर नहीं आय, झोपड़ी पट्टी में परे हंव बेटा। अरे, ए, कैमरा लगा रे। लगे हे, कैमरा लगे हे। अरे, डोकरी ऊपर लगा ना रे। ए दे, डोकरी ऊपर लगाओ। हाँ, डोकरी ऊपर। ए दे। अरे, तो ऐसे, ऐसे, ओकर मुड़ी में काबर लगा, अलग से सीन ले, सीन ले। सीन लो ना। बराबर दिखा था सीन लो ना, हाँ, सीन लो ना। हाँ, तो महतारी, आप मन का आवास के लगा रे। लगे हे, लगे हे, कैमरा लगे हे। दाई, आज तक के कई घांव आप मन फारम भर चुके हो, हाँ। लेकिन आप मन कर पैसा न कागज के कोई अभी तक के कोई अता पता नहीं। नहीं आहे बेटा, एको ठी कुछु नहीं आहे रे। एक भी ना कोई ए, ना, ओकर पतेच नहीं पता हे मोला। आप मन कर ये आवास के अभी तक चार-पांच बार फार्म भर चुके हो, वो आज तक के नहीं आइस ना? नहीं आहे बेटा। हाँ, तो माता राम, हमन मीडिया से वही से सिलसिला से गांव-गांव में सर्वे करत हन कि काकर-काकर पट्टा आए हे, काकर-काकर मकान नी बने हे, ओकर सर्वे करे के जवाबदारी हमर मन के ऊपर में हे माता राम। तो आप मन कर बिल्कुल नहीं आहे ना आवास के? नहीं आहे बेटा, कहूँ तुहूँ अइसने झन धोखा दे। नहीं, नहीं, हमन मीडिया से आहन, पूरा कैमरा में, कैमरा थोड़े थोड़े लगा ना रे। लगे हे। कैमरा। हाँ दादा, आवास के पट्टा आप मन कर 15 दिन के अंतर्गत या हफ्ता भर में भी आ सकथे। अउ ये जो हे ना कैमरा लगे हे, पूरा ये भारत देश तक के गूंजही, तो एमे कुछ खर्चा के जरूरत हे। 5000 रुपया लगही दाई। 5000 लगही? हाँ, 5000 रुपया। हाँ, जरूर। पक्का हे, माँ की कसम, बहन की कसम। आही ना रे। आही, आही। कैमरा लगा ना रे। कैमरा लगे हे, कैमरा लगे हे। 5000 लगही, 5000। अच्छा, ठीक हे, मैं लेके आवत हूँ। काट दे, कैमरा काट रे। हाँ। अबे देख के काट ना। नहीं, नहीं, देखत हँव, देखत हँव। चल, तू बैठ। बैठ, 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 लात हे। ए भाई, हाँ। 5000 लात हे, बोहनी ही का ले हो। हाथ तो मिला ले। सुन ना बे, हाँ। डोकरी जइसे 5000 दिही ना, हाँ, हाँ, हाँ। कैमरा ल क्लोज कर देबे। हाँ, ओके। पैसा भर में नहीं आना चाहिए ना, साले मर जाबो साले। ले जा, जा, खड़ा हो जा। ए, आओ दाई, आओ, आओ, आओ। तो देख बेटा। हाँ, हाँ, माता राम। मैं सियान आदमी कमा कमा के जोरे हवँ, हाँ, हाँ। तो धोखा झन होय। नहीं, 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 पूरा भारत देश गवाही रही दाई, अगर तोर पैसा कोई नहीं आही नहीं, तो अच्छा अच्छा नेता मन ह सस्पेंड हो जाही। तो ये ले बेटा। हाँ, हाँ, अब हाँ। आ जाए, मोर आवास। हाँ, आ जाए। तो बनवा ले हो बेटा, कर ले, ये दे, कर ले। काट दे ना, काटे से। ए, बंद कर ना बे। हाँ, हाँ, दाई। ये दे, गन ले, 5000 हवय। अउ जादा होही त देख ले, दे देबे बचत ला। ए, 5000 हे दाई। ये हफ्ता भर में आवास के कागज तोर कर आ जाही ना। हाँ। ठीक हे दाई, हमन चलत हन। अउ आरा पारा में अउ काकरो आए हे ते नहीं आए दाई? अब पता लगा लेबे, कतको झन के नहीं आहे बेटा। हाँ। कतको झन के नहीं आहे, अउ पता लगा ले। हाँ, चल ठीक हे, चलत हन माता राम, हाँ। हाँ। चल रे। चल। चल। अरे, आप मन का वाले हो साहब? ओ, हमन आवास वाले हन, आवास वाले के रिपोर्टिंग करत हन। अच्छा, आवा, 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 अंदर आवा। ए, कैमरा लगा रे। Hello, hello. ए। अरे, हेलो, पीछे, पीछे चल, पीछे चल, बराबर चेक कर, कैमरा चेक कर। दिखत हे? बम दिखत हे। नहीं, बने, कैमरा सेट में बने दिखत हे, बम दिखत हे, मतलब अच्छा दिखत हे कहीं। तो आप मन बताना चाहो कि आप मन के आवास आए हे कि नहीं आए? अब आवास के बारे में का बताऊं साहब, ए का दे, मुँह में तो टाटी करके थोड़ा, थोड़ा पीछे कर, पीछे कर, थोड़ा बराबर लगा। दिखत हे? दिखत हे, बम दिखत हे। बम हे ना? हाँ। ए, आप मन ला आवास के जो पट्टा हे, आप मन कर आए कि नहीं आए, मकान बनाए के? आवास, देख साहब, मोर नवा नवा शादी होए हे, हाँ। अउ आवास बर फारम भरे हवं मैं, हाँ। हाँ। लेकिन अभी तक ले पता नहीं कइसे आवासेच नहीं आए हवय गा। तो आप मन के नवा नवा शादी होए हे? हाँ, नवा नवा शादी। आप मन के के झन डौका हे? आय, का कहे? नहीं, अब जे झन होही ना, उस हिसाब से आवास आही, अइसे कर। तो आवास बिल्कुल नहीं, कैमरा लगा रे, बराबर लगा। ये कइसे गोड़ के नहीं का? अरे, ये डिस्कवरी चैनल चलाथे, देश विदेश तक के एकर आना जाना रहिथे, बहुत बारीकी से बारीकी चीज ला पकड़े के हुनर सीखे हे। अच्छा। हाँ, तो कैमरा दिखत हे रे? बम दिखत हे। आय? दिखत हे, दिखत हे, बम दिखत हे। हाँ, तो हमन आवास वाले हन, हाँ, तो बिल्कुल नहीं आए आप मन के आवास? बिल्कुल नहीं आए हे साहब। सामने टेका, सामने टेका, ये दिखत हे रे? बम दिखत हे, बम दिखत हे। हाँ, हाँ, वही तो घुसेड़ दी। सुन ना वो, सुन ना वो। हाँ? एक कनी धर तो। मैं? धर ना एक कनी। मैं कइसे धरंव? धर ना कैमरा ला। दे। भाई, ओए। मोर कनी हाथ पिरावत हे यार। आय? हाथ पिरावत हे। अबे तो इंटरव्यू कइसे ले, जानकारी कइसे ले? ले दे, दे, दे। दे, दे, दे। अब देख, दिखत हे रे? दिखत हे, दिखत हे। अबे ये डहर ला देख ना बे। ए दे। ये साले कैमरा इति लगे मुंह हा, एकर मुंह ये डहर हे। अरे ते मोर आँखी से का परेशानी हे यार? हाँ? मोर आँखी ह अइसे कैमरा हे पगला कि चारों डहर कवर करथे, जान ले। ले तो बता बेटा, कौन से कलर के ब्लाउज पहिने हे? करिया कलर के। अरे? क्या कुछ नहीं, नहीं, ए, चल कैमरा लगा रे। लग गे। तो आप मन के आवाज बिल्कुल नहीं आए ना? नहीं आए, तो कहाँ? आप मन के आवाज दिलाए के जवाबदारी हमर ऊपर हे। हमन सरकारी आदमी होत हन, तो हम सर्वे करत हन। कैमरा लगा रे, कैमरा। लगे हे, कैमरा लगे हे। दिखाथे रे। दिखाथे, दिखाथे। तो हमन ह मैडम, हाँ। जिकर जिकर आवास नहीं आए ना, ओमन ला आवास दिलवाथन। हाँ, त एमे कुछ खर्चा पानी के, कैमरा लगा, ए कैमरा लगा बराबर रे। हाँ। अबे कदे लगा ना, अरे कैमरा लगे। लगे। तो आप मन के डौका कहाँ हे? ओती हे। अरे बाप रे, हे भगवान, तो आप मन एक चीज बताए के जरूर कोशिश करहू, जइसे आप मन के डौका जब ऊपर चले गे, स्वर्गवास हो गे, तो एमे आप मन सिंदूर लगाथो, चूड़ी पहिनथो, ए चीज के बात आप मन बताओ। तो चुपचाप रहिबे का, कुछ ध्यान देबे का ना? हाँ, बोलो, बोलो। अपने अपन मोर डौका मरे साबित कर दिए थे, हाँ? अरे आप ओती डहन गे का, ठेला डहन गे? अच्छा, अच्छा, ठेला डहन गे। हाँ। चलो ठीक हे भाई, तो हमन आवास दिलाथन। जिकर जिकर आवास नहीं आहे ना, हमन सरकार के तरफ से आहन, पूरा मीडिया बन के आहन, तो अपन आवास नहीं मिले तो आवास देवाए के जवाबदारी हमर ऊपर में। त हम कैसे करे? एमे कुछ करे नहीं लगे, पैसा खेले, पैसा फेंको, कैमरा लगा रे, पैसा फेंको, तमाशा देखो। हाँ, मेरे पास कैमरा लगाता है ना? नहीं, नहीं, ठीक है, तो 5000 रुपये लगे, आप मन के आवास आ जाए। अच्छा, ये बता गा, ये ह तो सरकारी काम हे, तो फिर 5000 का चीज बर? नहीं, तो फिर आही फिर वही, तो दू चार बार ऐसे कैंसिल हो गए। अब देना हे तेला हाँ बोलो, नहीं देना हे तेला नहीं करके। कैमरा लगा रे, लगे, लगे हे। अच्छा, सुन ना। हाँ। मैं देहा तोला 5000। हाँ। आ जाही ना मोर आवास? हफ्ता भर में आवास आ। हफ्ता भर में? जी, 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 जी। सबो किस्त ह एके बार आ जाही? अरे नहीं भाई, ये आवास के किस्त हे ना, एक के बाद एक के बाद आही। हाँ। एक एक करके आही? हाँ। अब कुछ गड़बड़ उड़बड़ थोड़ी ना? नहीं, नहीं, नहीं भाई, पूरे इंडिया में चलथे फर्जी न्यूज ये। हाँ। फर्जी न्यूज? न्यूज, फर्जी न्यूज। ओ, काम ओकर सरकारी private limited, private limited, फर्जी प्राइवेट लिमिटेड। हाँ, त दे ना त। काय दो का? ए, पैसा दे के भाई, पैसा 5000। पैसा? हाँ। ले लानत हूँ। हाँ। लेकिन मोर काम नहीं होई ना, सोच लेबे का तोला बता। नहीं, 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 हम सरकारी आदमी होथन। ले मैं लानत हूँ। ए भाई, ए, सुन ना बे। ए, ए, आओ मैडम, आओ, आओ। काय काय गोठियात रहो तुमन? ओ, कुछ नहीं। लोग लइका के झन हे कि पूछत हे। नहीं, मत पूछो, नहीं लगे। 5000 हे भाई? पूरा 5000। गिन लेथों भाई, पैसा कौड़ी के मामला हे ना, हाँ, तो गिन ले, थोड़ा धोखा मत होए। हाँ, गिन ले। आ जाही, किस्त आ जाही। हाँ, हाँ, ठीक। फर्जी न्यूज अब पूरा इंडिया में चलत हे। सुन ना गा। हाँ। ए न्यूज के नामे बस फर्जी हे कि काम तको फर्जी नहीं, ये उर्दू भाषा हे। हाँ। ये विश्वसनीय फर्जी हे। हाँ। अच्छा। उर्दू भाषा में। विश्वसनीय न्यूज हो। हाँ, विश्वसनीय। है ना? 5000 हे पूरा। अब गिनन तो दोगे। ए, चलो, चलो, ठीक हे। ओके ना भाई? हाँ, आ जाइए, हफ्ता में आ जाइए ना। हाँ, हाँ। ले, चलो, चलो, ठीक हे। हाँ। चलो, हाँ। आ, सुन ना गा। हाँ? कैमरामैन चेंज कर ले। का चीज? कैमरामैन चेंज कर ले गा। ऐसे कर ना, तेहा डौका चेंज कर ले, मैं था। का कर ए, नहीं, कुछ नहीं, ले चलो, चल, भागा। ले चल, निकला, ठीक हे। निकला। लफड़ा चटर। ए, सुन ना, गुलशन, अब ये 10,000 तो चूना लगई डले हन। लगई डले। त अब टाइम भी हो गए, हमरो मन के काय चिल्लात चिल्लात पब्लिक ला बतात बतात थक गए हन। हाँ, हाँ। त थोड़ा थोड़ा बहुत पी पा लेतेन यार, थोड़ा आज रेस्ट नहीं करतेन यार? पीबो ना, लेकिन मैं का कहत हूँ, हाँ। थोकन अउ टाइम एक आध झन ग्राहक अउ देख लेथन भाई। अब एक आध झन अउ ग्राहक उराहक देख लेथन। तो मैं का 2000 ला उड़ाबो भी ना, हाँ। त 5-5 हजार कम से कम घर में रखबो, ऐसा कहा। ज्यादा नहीं, 2-3 हजार अउ मिल जाए हमर मन के। हाँ, हाँ। एक आध झन ला अउ थोड़ा उल्लू बना लेबो, उल्लू बना लेथन, हाँ। चल, थोड़ा बस्ती तरफ जाबो, थोड़ा चेक कर लेबो, हाँ। कोई दिख दाख जाही नहीं तो गणित खेल देबो। हाँ। ठीक है? हाँ। ले चल, चल, ले चल। पढ़े लिखे के बावजूद भी यार बेरोजगार का घूमे पड़त हे। बेरोजगार हो गए ना यार, पूरा बेरोजगार। हेलो, हाँ भाई। हाँ, हमर नॉन भैया चोरी। नहीं, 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 नहीं। हमन ह मीडिया से। फर्जी न्यूज, फर्जी न्यूज से हैं। फर्जी न्यूज से, हाँ। तो आप मन कहाँ रहिथो? अपन घर म रहिबोन गा। अरे मानो तो भैया घरे में रहिथो, लेकिन आप मन ह का काम धाम, का बिजनेस करथो या कोई सर्विस नौकरी पानी करथो? सर्विस करथन ना मन ह। अरे, नेटवर्क मार्केटिंग करथन गा, ले दे के 300। अच्छा, अच्छा, वो तीन झन ला चोदू बनाए वाला हे। चोदू बनाए वाला। का बात करथस भाई यार? नहीं तो ओमे आप मन हा कतना आप मन ला आमदनी मिल जाथे? ज्यादा नहीं यार, तभो यार, 100, 50, 200, 300 अपन खर्चा निकल जाथे गा, ठला नहीं खर्चा निकल जाथे, खर्चा तक नहीं निकल मात्र 200-300। हाँ। अउ के घंटा आप मन हा मार्केटिंग करथो? यही अपन ज्यादा 24 घंटा का। तो आप मन हा मात्र 200-300 पर डे तुमन ला मिलथे। हाँ। दिन में भी, रात में भी कोई समय नहीं रहे ना। हाँ। अउ आप मन कहाँ तक पढ़े लिखे हो? मैं 12वीं पास हूँ भाई, मोर फर्स्ट ईयर करे हवे। ते फर्स्ट ईयर करे? हाँ। तो आप मन हा नौकरी कर, कैमरा लगा बे। तो आप मन हा नौकरी करना चाहत हो? हाँ, मैं करना चाहत हूँ भाई। हैं? हाँ, हाँ यार। सरकारी नौकरी सरकारी नौकरी? हाँ, करबो भाई, करबो ना यार। सरकारी नौकरी लगाना हमर हाथ में। माँ कसम। माँ कसम। अरे गुरु। अउ सुन ना भाई। हाँ। हमन ना, तुमन जो मनपसंद से अगर नौकरी करहू, हाँ। पेमेंट ह 40 से 50 हजार रुपया के बीच में रही। 40 से 50 हजार। पर महीना, पर महीना। एक मर्सडी लूहूँ। अरे जो भी लूहू, लेकिन नौकरी लगाए बर ना, हाँ। नौकरी में जाए बर कुछ पैसा कौड़ी के जरूरत पड़थे बाबू। तो हाँ। 5000 तोला देन लगही, हाँ। 5000 तोला देन लगही। बोल, अगर हाँ तेला हाँ बोलो भैया, हमन ज्यादा टाइम नहीं हमर मन। एक तो बता दो कतका मिलही? 40 से 50 हजार रुपया पर मंथ। माँ कसम, अरे दुनिया ला हमन चूतिया बना दे, हमन। अबे कैमरा ऐसी लगाना तो ऐसी, ऐसी, हेलो, सुन ना। 40 से 50 हजार। काम ल कर लेथन, बने लगत हे यार। ये मौका हर कोई नसीब में नहीं रहा। भगवान को ओतका नहीं सुना था, नरियर चघाऊं के लगथे, अब लग गे रे। तो 5-5 हजार जल्दी दो, हफ्ता भर में तुम्हर कागज आ जाही। देख भाई, हाँ। तुमन हमला भरोसा के आदमी लगत हो, ठीक है, पैसा वाला कोई गलत काम नहीं होना चाहिए। ना, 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 अरे पूरा लाइव चलत हे पूरा इंडिया में यार। हमला इंडिया देखत हे, हमला इंडिया देखत हे। अरे, हम तो फेमस हो। फर्जी नो हे, बहुत पहुंचे हुए चीज हे। बता भाई, ये भाई, ये दिखा तो नहीं यार। नहीं, नहीं, वो वैसे अरे, हम इंडिया मोला फेमस होना है यार। हाँ, तो 55, जल्दी दो, जल्दी दो। ए भाई, इथे देखा नहीं यार। हाँ, नहीं, वो सब देखत हे। ए भैया, हाँ। एक बात बता, एक कैमरामैन ढेरवा है का? अरे ढेरवा नहीं है जी, 24 घंटा एकर सिर पर कैमरा ही चालू करथे ना, हाँ, हाँ। तो ओकर आँख हा तिरछा ही बोले के आदत हो गई। तिरछा हो गई? हाँ, दे दो। ले, ले, समझा तो प्रॉब्लम है सब। हाँ, हाँ। ए ले भैया मोरो। चल ठीक है, 5000। तो ये कैमरा काहे बंद करवा दोगे? नहीं, नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं। बैटरी खतम होत रहिस ना यार, कैमरा के, समझा नहीं ते। हाँ। ये हफ्ता भर में ऑर्डर आ जाही ना। तो अउ कामा कंटेंट पाही भाई ना, कुछ दहा कार्ड नंबर, नंबर। फर्जी न्यूज निकाल के ना तुमन नंबर ला खुद चेक कर लो। अच्छा, अच्छा। ले चलो, हाँ, चल जी। ठीक, ठीक। चलो। ले, लेकिन यहाँ से ना भैया। हाँ, हाँ, हाँ। एक नंबर काम मिल गया यार, 45,000 बोलथे। चल बेरोजगारी से बचन चल। हाँ। ए, सुन ना भाई। हाँ। ए, बैठ ना रे, बैठ। रख ना कैमरा, रख ले, रख ले, बने जगह रख ले। तब भाई, हाँ। अब आज के काम तो हो गे। हाँ। अभी 20,000 रुपया हे, एला दोनों झन बांट लेथन। बराबर बराबर बांट लेथन ना यार। कतना? 20,000 हे। 20,000 में दोनों झन बांटबो, 10-10 हजार आही जी। अच्छा, कतना हे? 10-10 हजार का। बेटा, वो चीज ला छोड़ दे। अच्छा। मैं मर मर के, मर मर के मैं चिल्लात हूँ, ते 2000 रुपया मैं हा एक्स्ट्रा रखूँ। वाह। मैं हा, फिर वही बात, मैं 12,000 रखूँ, ते 8000 रखबे। ऐसा थोड़ी होही जी। अरे, हमें हा लोट लोट के, घोलंड घोलंड के, फिर आँखी ढेबरा हे। चल ठीक हे, तो छोटे मोटे बात होगे। ओतके में जब घोंडे रहेंव नहीं, तो कुकुर लेड़ा में सूत गे रहेंव। अतका मेहनती आदमी होके ते ऐसा 2000, 8000 बात दूँ कि ते देख यार, फिर मैं तो इसने ना, फिर मैं तोर मोर में हो जाई यार। उंगली उंगली मत दिखा यार, बता दिया देख बे, देख, देख, देख। अरे चाचा, का बे, बे, बे। देख, देख यार, ते जबान संभाल के बात कर यार भाई। ते अपन मुंह संभाल के बात कर देख यार। फिर मोर से पूरा मार दस बे साले। देख भाई, बात ला समझ। हमन ला अब ये छोटे से स्टार्ट करे हैं, हमन ला आगे अउ बढ़ना है, लखपति करोड़पति बन जाबो। अब पहली किस्त में मारी पीटा झगड़ा लड़ी होत रहिबो, इसने में बनही का? नहीं बने। ले भाई, अब ते कहाथस ना, तो बराबरे बराबरे बांट लेथन। हाँ, ऐसा की नहीं यार। काली दूसरा गांव जाबो, ये डहन भी रहना है। हाँ, हाँ। ये ले भाई, हाँ। 10,000 है ना? हाँ। ले ते काली देखत हस रे? गिनत हो, गिनत हो। ते पैसा देख ना बे। पैसा ल देखत हो ना यार, पैसा ल गिनत हो। गिन ले, गिन ले। सुन ना भाई। हाँ। 5500 रुपया कम से कम दारू वारू पी लेतेन कहात रहे। तो दे 500 दे। ले ना, वही मैं भट्ठी में दूँ। हाँ, ले चल। चल। चल, वही कर पी लेबो। हाँ। ये बात काकरो कर दो के बीच में तीसरा कर भर नहीं जाना चाहिए चुप, बेटा। चुप एकदम। ले चल, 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 चल। सुन तो जी। हाँ। वो 5000 धरा रहे तेन दे तो, गर्मी बहुत बढ़ गे, एक ठो कूलर लाहूँ। ओ 5000 धरा रहे तेन? हाँ। अरे, ओ 5000 ला तो मैं एक महीना पहिली ओ आवास योजना वाले मन आए रहिस जी, तो बोले रहिस कि एक हफ्ता में तोर आवास आ जाही, इसे कि त मैं दे दिए रहे हूँ। कोन आवास वाले? अरे वो दू झन आए रहिस जाने, अउ एक झन अइसे कंटे रहिस हवय, अउ एक झन बढ़िया रहिस, माइक धरे रहिस हवय, त मोला बोलिस हवय, "एक हफ्ता बाद तोर आवास आ जाही, 5000 बस भरे ल पड़ही," इसे कि बोलिस। आगे तोर आवास? महीना हो गे। अरे, त ककरो भी बात म आ जाथस। अब का करों जी, मोर से गलती हो गे, अब का करों? चल खोजबो ओमन ला। हाँ, चल खोजथन, अउ जेन मेर मिलही ना, कुचरत ले मारबो। चल। चल भाई, हो गया आज काम यार। अरे, कहाँ जाथस भाई तैं? अरे, दिही जानही कहाँ लेगत हे। अरे भैया, हमर घर में ना दू झन आदमी आ रहिस, आवास योजना वाले। हाँ, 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 हाँ। त का बोलथे ना, मोला बोलिस, "एक हफ्ता में तोर आवास आ जाही," इसे कहिके। त 5000 मांगिस भैया, त मैं दे दियों ओला 5000। अब देख ना, एक महीना हो गया, अभी तक ले आवास नहीं आया, त ओही ला खोजे बर जात हन। जेन मेर पाबो ना, तेन मेर गड़त ले मारबो रोगहा मन ला। अरे, वही काम तो हमरो लंग हो गे दीदी, अच्छा खासा सैलरी कम से कम 200-300 मिलत रहिस हमन ला। 5000 के चूना लगा दिस हमू मन ला। का हो गे रे बेटा हो, का हो गे? अरे, का बतान दाई, हमर 5000 के चूना लग गे। वो एक झन कोन दू झन आत रहिस फर्जी वाला आदमी, जे मन कहा दिस तोला 45,000 तक महीना के तनख्वाह, सरकारी नौकरी देबो, अइसे से। अब मोला कहे रहे दाई कि तोर ना एक हफ्ता बाद ना तोर आवास आ जाही, अइसे कहिके, त मैं 5000 ला दे परेंव। अरे बेटी, वही आवास के नाव लेके मोरो ना भड़ुआ मन 5000 ले गे हे, वो दू झन अइसे, वो एक झन ढेरवा। हाँ, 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 ये वाला। हाँ, वही, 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 हाँ। हाँ। आ एक झन मार गलारा बाई असन गोठियावे भड़ुआ हर। हाँ। अइसे करना रे, वइसे करना रे, कहे तेन। हाँ, हाँ। अब मोरो ना के 5000 ले गे बेटा, अब एक रुपया का जोरे रहे रे। हाँ। अब ले गे भड़ुआ मन रे। हैं? अब हमरो अब कहाँ पाई ओला रे? जावा तो पता लगावा, कहूँ मेर होही। अरे भैया, अबे बताओ, आधा दूर पूरा एक ठन गाँव ला हमन खोज सकत हन, अउ कति कति जाबो खोजे ल, का पता ओमन ए शहर में हवय भी कि अइसे नहीं। बेटा, को हाट बाजार में कहूँ मेर मिला खात होए हुआ रे। नहीं दाई, ये सब बात के लिए जागरूक तो हमन गाँव वाले मन ला ही होना चाहिए कि अइसना कोई भी बाहर के आदमी मन आत हवय ना, तेखर भरोसा में नहीं जाना चाहिए, है ना? मर गेन बेटा, भोंदा गेन रे, हाँ। कतका पानी पी पी के जोरे रह गेन बेटा। अरे तुमन तो भोंदा भोंदा के मन पढ़े लिखल आदमी मन बन बेवकूफ हो। ले त ठीक है दाई, आज के बाद ना ध्यान रखबे, ठीक है? कभू भी अइसना बाहर के आदमी मन आत हवय ना, तेखर झांसा में बिल्कुल मत आबे। अउ तुहू मन भैया हो, हाँ। अउ साथ साथ मैं अपने आप ला भी चेतावत हूँ, काबर कि मोरो से बहुत बड़े गलती हो गे। अब का करबो बेटा, ओकरे बर कमा रहे भड़ुआ बर, जा रे भड़ुआ, खाबे रे।